ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब आप सुनव आज के प्रमुख समाचार। राजधानी रईपुर के रामनगर के बिजली सब स्टेशन म काली होए भीषण आगजनी के घटना के जांच बर आज पावर डिस्ट्रीब्यूशन कंपनी डहार ले छह झन सदस्य वाले समिति बनाए गे हे। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल संग होए मुठभेड़ म तीन झन माओवादी मन मारे गिन। अउ प्रदेश म काली अउ परनदिन कुछेक जगह म हल्का ले मध्यम बरसा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। अब समाचार विस्तार ले। राजधानी रईपुर के रामनगर के बिजली सब स्टेशन म काली होए भीषण आगजनी के घटना के जांच बर आज छत्तीसगढ़ स्टेट पावर डिस्ट्रीब्यूशन कंपनी ह छह झन सदस्य वाले समिति बनाए हे। ए समिति आग लगे के कारण के अलावा ए दुर्घटना बर जिम्मेदार लोगन के बारे म घलो जांच करही। जांच समिति के अध्यक्ष डिस्ट्रीब्यूशन कंपनी के कार्यपालक निदेशक भीम सिंह कंवर ला बनाए गे हवय। इही बीच मुख्यमंत्री के सचिव पी दयानंद, राज्य के पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा, रईपुर कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह, जिला के वरिष्ठ पुलिस अधीक्षक संतोष सिंह अउ पुलिस प्रशासन के दूसर अधिकारी मन ह आज घलो मौका के जायजा लीन अउ निर्देश दीन। कलेक्टर के निर्देश म आगजनी स्थल के तीर रहइया 40 ठन प्रभावित परिवार ला तुरते राहत राशि के रूप म 9-9 हजार रूपिया दे गीस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह घलो काली संझा मौका के जायजा ले रिहिन। भाजपा के वरिष्ठ नेता अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज कवर्धा म राजनांदगांव ले पार्टी प्रत्याशी संतोष पांडे के पक्ष म सभा लीन। ये मौका म श्री साय ह आरोप लगाइन कि कांग्रेस ह अपन कार्यकाल के दौरान कवर्धा ला अशांत कर दे रिहिस। ओमन किहिन कि कांग्रेस सरकार म छत्तीसगढ़ ह अपराध अउ भ्रष्टाचार के गढ़ बन गे रिहिस। ओमन किहिन कि भाजपा सरकार ह कमतीच बेरा म मोदी के गारंटी ला पूरा करे के काम करे हे। ए मौका म मध्य प्रदेश के मुख्यमंत्री मोहन यादव घलो मौजूद रिहिन। कार्यक्रम के दौरान प्रदेश कांग्रेस कमेटी के महामंत्री रहे चंद्रशेखर शुक्ला अउ जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के नेता अश्विनी यदु संघरा 250 लोगन भाजपा म प्रवेश लीन। उहें, जांजगीर चांपा जिला के अकलतरा म भारतीय जनता पार्टी डहार ले राखे गे एक ठन कार्यक्रम म 100 ले जादा लोगन मन शामिल होइन। ये मौका म आरंग विधायक खुशवंत साहेब, जांजगीर लोकसभा सीट ले भाजपा प्रत्याशी कमलेश जांगड़े अउ पार्टी के जिलाध्यक्ष गुलाब सिंह चंदेल घलो मौजूद रिहिन। उहें, इही जिला के बलौदा म राखे गे भाजपा के विधानसभा स्तरीय सम्मेलन म 200 ले जादा लोगन मन पार्टी म शामिल होइन। भारतीय जनता पार्टी के स्थापना दिवस के मौका म आज रईपुर के एकात्म परिसर के भाजपा जिला कार्यालय म राखे गे कार्यक्रम म भाजपा के राष्ट्रीय सह संगठन महामंत्री शिव प्रकाश, प्रदेश अध्यक्ष किरण सिंहदेव, प्रदेश संगठन महामंत्री पवन साय, प्रदेश महामंत्री संजय श्रीवास्तव, विधायक पुरंदर मिश्रा, जिलाध्यक्ष जयंती पटेल संघरा बड़े कार्यकर्ता मन शामिल होइन। ये मौका म प्रदेश अध्यक्ष श्री सिंहदेव ह ध्वजारोहण करिन। कार्यक्रम म पार्टी के राष्ट्रीय सह संगठन महामंत्री शिव प्रकाश ह किहिन कि आज ले 44 बछर पहिली भारत म राष्ट्रवाद के भावना ले भरे एक ठन नवा राजनीतिक दल के उदय होए रिहिस। ओमन किहिन कि भाजपा ह भारत ला समृद्ध अउ शक्तिशाली राष्ट्र के रूप म दुनिया म लाए बर संकल्पित हे। प्रदेश कांग्रेस कमेटी ह राज्य के गृह मंत्री विजय शर्मा के खिलाफ आदर्श आचार संहिता उल्लंघन के शिकायत मुख्य निर्वाचन पदाधिकारी ले करिन हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के अगुवई म कांग्रेस के एक ठन प्रतिनिधि मंडल ह आज मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय पहुंच के एक ठन ज्ञापन सौंपिन। एमा केहे गे हवय कि गृह मंत्री श्री शर्मा के अगुवई म कार्यकर्ता मन ह नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत के बंगला के आगू प्रदर्शन करिन, जउन ह आदर्श आचार संहिता के उल्लंघन हरय। कांग्रेस ह एक ठन दूसर शिकायत म भारतीय जनता पार्टी के छत्तीसगढ़ इकाई डहार ले अपन चुनाव प्रचार म सोशल मीडिया म धार्मिक प्रतीक के उपयोग करे के घलो आरोप लगाइन हे। आकाशवाणी रईपुर ले प्रसारित होवइया हिंदी प्रादेशिक समाचार बुलेटिन बेरा म काली 7 अप्रैल ले परिवर्तन करे जावत हे। काली ले ए प्रादेशिक समाचार बुलेटिन ला संझा 7 बज के 5 मिनट के जगह म संझा 6 बज के 45 मिनट म सुने जा सकही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल संग होए मुठभेड़ म तीन झन माओवादी मन मारे गिन। एमा ले एक झन माओवादी ऊपर 25 लाख रुपया के इनाम रिहिस। सागर नाव के ए माओवादी ला प्लाटून नंबर 2 के कमांडर बताए गे हावय। ये मुठभेड़ तेलंगाना छत्तीसगढ़ सीमा म डोलीगुट्टा के जंगल म होइस। मौका ले माओवादी मन के शव के अलावा एक लाइट मशीन गन, एक ठन AK-47 संघरा कतकोन हथियार बरामद करे गे हे। राजनांदगांव म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के खिलाफ विवादित बयान दे म छत्तीसगढ़ विधानसभा नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत के खिलाफ पुलिस ह एफआईआर दर्ज कर ले हे। उंखर मन ऊपर भारतीय दंड विधान के धारा 506 म अपराध दर्ज करे गे हवय। चुनाव आयोग के निर्देश के बाद तहसीलदार मनीष वर्मा के शिकायत म ये कार्रवाई करे गे हे। खबर के मुताबिक, पाछू 2 अप्रैल के कांग्रेस प्रत्याशी अउ पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के राजनांदगांव के स्टेट हाई स्कूल मैदान म नामांकन सभा रिहिस। ए सभा के दौरान डॉक्टर महंत ह अपन भाषण म प्रधानमंत्री मोदी का सिर फोड़ने भूपेश बघेल को चुनकर दिल्ली भेजो जइसन विवादित बयान दे रिहिन। भाजपा ह ये बयान के कड़ा निंदा करिस अउ चुनाव आयोग म शिकायत घलो दर्ज कराइस। राजनांदगांव, कोरबा, बालोद अउ धमतरी जिला म पाछू 24 घंटा के दौरान होए सड़क दुर्घटना म एक झन लइका संघरा छह झन लोगन के मौत होगे हे। मिले जानकारी के अनुसार, पारिवारिक काम म शामिल होए बर अमरावती ले कार म बइठ के भिलाई आवत परिवार ह राजनांदगांव तीर गांव चिरचारी म हादसा के शिकार होगिस। ए घटना म ड्राइवर अउ एक झन माईलोगिन के मौत होगे, फेर तीन झन घायल होगे हें। एमन ला इलाज बर राजनांदगांव के अस्पताल म भर्ती कराए गे हवय। पुलिस के अनुसार, ये हादसा कार चालक ला नींद आए के सेती होइस। ओती कोरबा जिला के पाली थाना क्षेत्र म रंगोली चौक तीर यात्री बस ले टकराए के सेती फटफटी म बइठे दू झन मनखे के मौकाच म मौत होगे। एमन ह रिश्ता म ममा भांचा बताए जात हवय। उहें, बालोद जिला म पाररास पड़कीभाट बाईपास तीर ट्रक के चपेट म आए ले फटफटी म बइठे एक झन युवक के मौत होगे अउ एक झन दूसर युवक घायल होगे हे। उहें, धमतरी रईपुर नेशनल हाईवे म संबलपुर तीर स्कूली लइका मन ले भरे जीप ला एक झन हाईवा ह टक्कर मार दीस। ए दुर्घटना म एक झन लइका के मौत होगे अउ आठ झन लइका मन ह घायल होगे हें, जउन मन ला जिला अस्पताल धमतरी म भर्ती कराए गे हवय। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली अउ परन दिन कुछ एक जगह म हल्का ले मध्यम बरसा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। एखर अलावा एक दू जगह म अंधड़ चले के, आकाशीय बिजली गिरे के अउ ओलावृष्टि होए के घलो आसार हे। मौसम विभाग के अनुसार एक ठन द्रोणिका दक्षिण छत्तीसगढ़ ले कोमोरिन क्षेत्र तक विस्तारित हे। उहें, बंगाल के खाड़ी ले नमी आवत हे, जेखर असर ले बिलासपुर, दुरूग अउ रईपुर संभाग के कुछ एक जिला म बरसा होए के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार अवइया 2-3 दिन म प्रदेश के अधिकतम तापमान म 4 ले 5 डिग्री के गिरावट हो सकत हे। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म बिलासपुर जिला के कामकाज के बारे म जानकारी दे जाही। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ये दुनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे ले प्रसारित करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राजधानी रईपुर के रामनगर के बिजली सब स्टेशन म काली होए भीषण आगजनी के घटना के जांच बर आज पावर डिस्ट्रीब्यूशन कंपनी डहार ले छह झन सदस्य वाले समिति बनाए गे हे। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल संग होए मुठभेड़ म तीन झन माओवादी मन मारे गीन। अउ प्रदेश म काली अउ परन दिन कुछ एक जगह म हल्का ले मध्यम बरसा होए के अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।